यार आपको लगता है कि अगर आप ज़्यादा हार्ड वर्क करेंगे तो आप ज़्यादा पैसे कमाएंगे, ज़्यादा रिस्क आएगा आपकी लाइफ में? अगर ये सच होता तो मजदूर जो करते हैं मजदूरी, वो भी बिलियनियर्स हुए होते। इसका ये मतलब है कि हार्ड वर्क अगर आप करते हैं, इसका ये नहीं मतलब ज़्यादा पैसे मिलेंगे। ज़्यादातर लोग जो ज़्यादा हार्ड वर्क करते हैं वो ज़्यादा पैसे गंवाते हैं, क्योंकि अगर आप हार्ड वर्क करते हैं इसका मतलब आप एनर्जी दे रहे हैं कि यार मेरे पास तो फियर है, मुझे पैसे चाहिए, मुझे हार्ड वर्क करना है और ज़्यादा पैसे कमाने हैं, बिल पे करने हैं। तो आप एक्चुअली फियर वाली इमोशंस अमिट कर रहे हैं। तो आपको क्या मिलेगा दुनिया में? आपको फियर ही मिलेगा। इसलिए लोग कहते हैं डू नॉट फियर, डरो ना। लेकिन अगर आप ये समझते हैं कि अगर आपको ज़्यादा पैसे कमाने हैं तो आपको ज़्यादा हार्ड वर्क करना पड़ेगा, इसका मतलब अगर आपको ज़्यादा पैसे कमाने हैं, अगर बिलियनियर्स हैं उनको ज़्यादा पैसे कमाने हैं तो उनको डबल काम करना पड़ेगा अगर 2 बिलियन कमाने हैं। ये सच नहीं है। तो पहले ये बात है। और जब मैंने ये रियलाइज़ किया ना, मैं यकीन माने आपको 15 मिनट में $300 से ऊपर कमा लेता था, सोते हुए $1000 कमा लेता था। उसके बाद थ्रू आउट द डे कुछ भी नहीं किए, पैसे ही पैसे, मतलब क्रिप्टो में या कभी हाईटी के सेल्स में, अब यूट्यूब में, मतलब इजी पैसे हैं, मुझे कुछ इतना करना भी नहीं पड़ता। तो आप ये ना समझें अब हम मेक मनी ऑनलाइन नीच में आ गए हैं। मतलब ऑनलाइन 1 साल लगता है जो 10 साल लगते हैं वो दुनिया में। जिस तरह अभी मुझे याद है मैं 16 साल का था और जब मैंने मेक मनी ऑनलाइन स्टार्ट किया, और तब मुझे पता चल गया था कि मेरे लिए ये जॉब और इस तरह की चीज़ें मेरे लिए नहीं है, मेरे डीएनए में नहीं है। आपकी रूह आपको बता रही थी कि आपके जॉब्स के लिए हो आप, या आप एंटरप्रेन्योर के लिए हो, बिजनेसमैन हो। मेरे लिए मैं एंटरप्रेन्योर था, मुझे पहले ही पता चल गया था। मैं जब छोटा था तब ही पता चल गया। उसके बाद मैंने रील्स बनाता था और उधर मिलियंस ऑफ व्यूज़ आ जाते थे फेसबुक में, इंस्टाग्राम में। लेकिन मुझे बाद में पता चला कि यार पैसे तो आ नहीं रहे, लेकिन मिलियंस ऑफ व्यूज़ आ रहे हैं, लेकिन पैसे इतने आ ही नहीं रहे। तो मुझे उसके बाद समझ आई कि व्यूज़ कैश नहीं है। और उसके बाद मैंने फिर कॉपी राइटिंग ट्राई किया एसएमएम में। आपको एक स्टोरी बताऊंगा एसएमएम में कि उसके बाद ड्रॉप शिपिंग, ई कॉमर्स, फ्लिपिंग, ईबे में जाके सस्ती सारी चीज़ें ढूंढ के, या फेसबुक मार्केट प्लेस में, उसके बाद महंगी प्राइस में बेचना, जो भी आप कर सकते हैं नेम, मैंने सब कुछ ट्राई किया हुआ। तो एसएमएम में क्या हुआ, इसलिए मैं कहता हूँ कि अलाइन करना है आपको अल्लाह की ब्लेसिंग से। अब आपको अल्लाह खुद ही प्रोवाइड करेगा। अल्लाह कहते हैं मैं प्रोवाइड करता हूँ अगर मुझे रिलाई करती हो। जिस तरह बर्ड में मैंने आपको बर्ड को देता हूँ, जिस तरह आपकी भी उस तरह ही दूंगा। बर्ड को ये नहीं सोचना कि यार मुझे आपकी तरह से दाना मिलेगा। अल्लाह उनको प्रोवाइड करता है, आपको भी उस तरह ही करेगा अगर आप रिलाई करते हैं अल्लाह पे। अगर आप चीज़ें जो मैं बताऊँगा आपको कैसे अलाइन करना है, और मैं अपनी प्रोग्राम में भी बताता हूँ डिटेल में, लेकिन आपको भी मैं शॉर्ट में भी बताऊँगा। लेकिन जब आप अलाइन करते हैं तब आपको एक्चुअली कुछ करना भी नहीं पड़ेगा। मतलब 3 मिनट का काम था जो मुझे हज़ारों मैंने सोते हुए कमा लिए और थ्रू आउट द डे कमा रहा था। बस थोड़े से कॉइन बाय करने थे और मेरे से स्ट्रैटेजी ना पूछना, मुझे एक्चुअली इतना नहीं पता था। मुझे बस इंस्पायर्ड एक्शंस आया, ये वाले कॉइन्स बाय करो। मैंने किए, पैसे ही पैसे। और मैंने अल्लाह के बगैर किया हुआ था ये काम क्रिप्टो में, पैसे नुकसान ही हुआ मेरा। $300 मेरे दोस्त ने कहा था यार इधर इन्वेस्ट करो, टर्न्स आउट किया कि उसको इतना पता नहीं था। उसके बाद मैंने खुद ही अपने आप को ट्राई किया कि करता हूँ। उसके बाद मेरा मेंटर था जिसने $70,000 से ऊपर इन्वेस्ट किए हुए थे अपने पोर्टफोलियो में, उसने मुझे सिखाया, उसमें कमा रहा था, मैं सीख भी रहा था। उसके बाद जब मुझे गाइडेंस आई, जब मैंने डीकर की और बाकी चीज़ जो मैं आपको बताऊँगा माइंडसेट शिफ्ट, उसके बाद मुझे खुद ही इंस्पायर्ड एक्शन आए, मैंने एक्ट किया। फ्लॉलेस पैसे, मतलब फ्लॉलेस, मुझे कुछ करना भी नहीं पड़ा। 3 मिनट का काम हज़ारों कमा लिए। तो इस तरह काम होता है जब अल्लाह से आप अलाइन करते हैं। इसलिए मैं स्ट्रैटेजी नहीं आपको टीच करता, मैं कहता हूँ फिश कैसे कैच करें। आपको फिश नहीं बता देता, आपको बताता हूँ खुद ही किस तरह फिश कैच करें। तो जिस तरह मैंने कहा एसएमएम में, मतलब फेसबुक एड्स मैं करता था बिजनेस के लिए। मतलब अगर आपको फेसबुक एड्स चाहिए अपने बिजनेस के लिए, मुझे कांटेक्ट करो। तो मैं अपनी बिजनेस खोल लिया मैंने ऑनलाइन। उसके बाद मैं डीएम्स करता था कोई कंपनी की वेबसाइट में जाके, जिधर वो सेल करते हैं, जिस तरह फेसबुक मार्केट प्लेस था, उधर नहीं जाता था मैं, आपको वैसे एग्जाम्पल दे रहा हूँ।
اس کے بعد میں نے 300 میسیجز وہی والی کمپنی کے لوگوں کو کر دیے, مطلب جو سیل کرتے ہیں نا اپنی لسٹنگ کر کے, ان کو کیا. اس کے بعد میسیج آیا مجھے وہ کمپنی سے کہ آپ کا اکاؤنٹ بین کر دیا کیونکہ آپ اپنے پروڈکٹ پروموٹ کر رہے ہیں اور یہ ہمارے ٹرمز اینڈ کنڈیشن سے علیحدہ ہے, مطلب خلاف ہے. اس کے بعد کیا ہوا کہ ایک لڑکی کا مجھے میسیج آیا کہ آ جاؤ کریں, کہ ہاں میں آپ کو پیسے دے دیتی ہوں, آپ کو فیس بک ایڈز اور گوگل ایڈز چلانے پڑیں گے. اور لیکن کیا ہوا کہ میں میسیج ہی نہیں کر سکتا تھا اس کو کیونکہ میرا بین کر دیا تھا. تو آپ جو بھی ہارڈ ورک کر لیں, جتنا بھی ہارڈ ورک کر لیں, اللہ آپ کے ساتھ نہیں ہے, مجھے لگتا ہے کہ نہیں ہو سکے گا. میں نے ٹرائی کیا ہے اپنے اپنے بربوتے میں, لیکن نہیں ہوا کبھی. اللہ کے ساتھ ہی ہوا ہے ہر وقت. تو آپ جو بھی کر لیں اللہ کے بغیر بلیسنگس نہ ہوئیں گی نا, تو آپ جو بھی کر لیں نہیں کام آئے گا. اس لیے آپ جو بھی کریں گے نا اللہ کے ساتھ کامیاب ہوئیں گے آپ. تو میں آپ کو پہلے بتا دوں کہ ڈیٹیچ کریں یہ دنیا سے. اگر آپ فوکس کریں گے کہ ہارڈ ورک کرنا ہے, پیسے کمانے ہیں, بلز پے کرنا ہے, یا یہ کرنا ہے وہ کرنا ہے, اگر آپ دنیا میں اتنا فوکس کر لیں گے تو آپ دنیا کو ورشپ کر رہے ہیں, اللہ کو نہیں ورشپ کر رہے. تو جب آپ ڈیٹیچ ہو جاتے ہیں یہ دنیا سے اور بس اللہ کو فوکس کرتے ہیں, اللہ پہ بس پورا ورشپ کرتے ہیں, دھیان دیتے ہیں, تو سلولی یہ جو دنیا ہے آپ کو سب کچھ دینے شروع کر دے گی. مطلب پرابلمس آپ کے چلے جائیں گے. جس طرح ہوتا نہیں ہے آپ بس پیچھے بیٹھے ہوئے ہیں ڈرائیونگ سیٹ میں, مطلب پیچھے بیٹھے ہوئے ہیں, ڈرائیونگ سیٹ اللہ کو آپ نے دی ہوئی ہے, سلولی آپ کے خود ہی کام ہوتے رہتے ہیں. مطلب جو خراب بھی ہو جاتا ہے وہ بھی اچھا ہو جاتا ہے اللہ کے ساتھ. اور اس لیے ڈیٹیچ کرتے ہیں, آپ فوکس نہ کریں ریالٹی میں, آپ بس ان پٹ میں فوکس کریں. مطلب اگر آپ یوٹیوبر ہیں ویڈیوز بنانے میں فوکس کریں, اگر آپ امیزون FBA کرتے ہیں ادھر فوکس کریں. بس آپ کو لسٹنگ کرنی ہے یا ٹائٹل بنا کے اپنی پروڈکٹ بس لسٹ کر دینے ہیں. اس کے بعد جو آپ 80% جو چیزیں کرتے ہیں نا وہ آپ کو اتنا ریزلٹس نہیں دیتے. جو 20% کرتے ہیں مین چیزیں وہی آپ کو 80% ریزلٹ دیتے ہیں. یہ بہت بڑا ایکسپیریمنٹ ہوا تھا کہ اگر آپ لیٹس سے یوٹیوبر ہیں, آپ اگر کومنٹس میں ریپلائی کر رہے ہیں یا DMs میں ریپلائی کر رہے ہیں یا اپنا لوگو چینج کر رہے ہیں, یہ ساری چیزیں کر رہے ہیں, وہ اتنا افیکٹو نہیں ہے کہ جو مین جو چیز ہے اگر آپ اس میں فوکس کریں گے, اپنا آئیڈیا ڈھونڈنا ویڈیو کا, اسکرپٹنگ کرنا, اس کے بعد ویڈیو ایڈیٹنگ, ویڈیو بنانا, اس کے بعد ویڈیو ایڈیٹنگ, یہ 4 چیزیں میں فوکس کریں. باقی کومنٹس DMs یہ سب کچھ جو بھی ہے, لوگو, برانڈ ڈیلز کو ریپلائی کرنا, ای میلز, سب کچھ بھول جائیں, اتنا ہے نہیں ہے اس کا فائدہ. تو بس ادھر فوکس کریں جیسے سب سے زیادہ فائدہ ہے. جس طرح آپ SMA میں چلا رہے ہیں بس سیکھیں کیسے کرتے ہیں, اس کے بعد اپنا پروموٹ کریں, پروڈکٹس ایڈ چلائیں, جو مین چیزیں ادھر بس فوکس کریں. اور جو آپ کو 80% جو چیزیں کرتے ہیں وہ اتنے معنی نہیں رکھتی, 20% میں فوکس کریں کیونکہ وہ 80% ریزلٹ دیتی ہیں. تو بس اپنا ان پٹ میں بس دھیان رکھیں, باقی آؤٹ پٹ اللہ پہ چھوڑ دیں. آپ ادھر چیک ہی نہ کریں. جس طرح لوگ کیا کرتے ہیں وہ چیک کرتے رہتے ہیں, سیلز آئی ہیں ریفریش کرتے رہتے ہیں ہر گھنٹوں میں. میں بس اتنا نہیں دیکھتا. اب تو میں نے کہا ہے کہ بس ایک دن میں ایک دفعہ ہی دیکھنا ہے. اس کے بعد آپ کو کیا کرنا ہے, اس کے بعد آپ کو بس یہ سمجھنا پڑے گا کہ جو اندر ہے آپ کے وہی باہر ہے. تو آپ جتنا ہارڈ ورک کر لیں, جتنی محنت کر لیں, اگر آپ کا اندر لیک ہے, اگر آپ کے ایموشنس, بلیفس, آئیڈینٹیٹی, فیلنگس لیک ہے تو آپ کی ریالٹی بھی لیک ہوئے گی. اس لیے اللہ کہتے ہیں آپ اپنے آپ کو اندر چینج کرو, پھر میں آپ کی ریالٹی چینج کرتا ہوں. تو آپ نے کیا کرنا ہے, آپ نے گریٹفل ہونا ہے. آپ کو میں ریچول بتاتا ہوں, روٹین بتاتا ہوں, وہ کریں. جب وہ کریں گے آپ کو بس امیزنگ ریزلٹس آئیں گے, کیونکہ اب آپ کے پاس اللہ ہے, اور جب اللہ ہے تو آپ کیا نہیں کر سکتے. تو پہلے آپ کو کیا کرنا ہے, تھرو آؤٹ دا ڈے بس آپ کو گریٹفل ہونا ہے, فیلنگ کہ یار اتنا کچھ ہے میرے پاس, میں بزنس کر سکتا ہوں, کیا بات ہے. اگر پیسے نہیں بھی آ رہے تو ڈیلوژنل ہو جائیں, پیسے آ رہے ہیں, سب جو بھی کر سکتے ہیں کریں, ڈیلوژنل ہو جائیں. جس طرح مووی میں جی رہے ہیں, کیونکہ ایکچولی آپ مووی میں جی رہے ہیں, یہ دنیا چھل ہے, مایا ہے. اب جب الائن کرتے ہیں اللہ سے, میریکلز نارمل ہو جاتے ہیں. لیکن جب آپ خود ہی سب کچھ کرتے ہیں تو لائف ہے. تو آپ کو پہلے گریٹفل ہونا ہے تھرو آؤٹ دا ڈے, مطلب امیزنگ, پیسفل,
जॉयफुल, क्योंकि अल्लाह इसलिए कहते हैं अगर ग्रेटफुल हो मैं आपको इंक्रीज करूँगा। उसके बाद आपको क्या करना है, एक होना चाहिए, 1 घंटा होना चाहिए आपका डे में जो आपने ये करना है। पहले आपने करना है अल्हम्दुलिल्लाह, मतलब पहले आप कर लें अस्तगफिरुल्लाह करना है, लेकिन प्रेजेंस के साथ, दिल के साथ, माइंड के साथ नहीं, दिल के साथ। तो एक्चुअली देखें कि आप फॉरगिव हो रहे हैं, कि आपके सिंस फॉरगिव हो रहे हैं, आपने जो किया है वो सोच के अस्तगफिरुल्लाह मांगे। क्योंकि जो आपका हार्ट है वो, अगर आपकी ब्लेसिंग्स ब्लॉक्ड है, इसका मतलब आपका हार्ट ब्लॉक्ड है, तो अस्तगफिरुल्लाह वो प्यूरिफाई करता है। अल्लाह ने 11 ओट्स दिए थे कुरान में सबसे ज़्यादा, उसके बाद कहा प्यूरिफाई करो अपना हार्ट। सक्सेसफुल वही हैं जो करते हैं। इतना बड़ा ओट्स खाए, उसके बाद हार्ट में कहा, तो मतलब सबसे इम्पोर्टेंट चीज़ है आपका हार्ट। तो अस्तगफिरुल्लाह प्यूरिफाई करता है हार्ट, बहुत इंपॉर्टेंट है। ये 10 मिनट कर लेना टाइमर लगा के। जब भी मैंने अस्तगफिरुल्लाह मैं आपको बता रहा हूँ किया, रिस्क आने शुरू हो गया जिसे मैंने एक्सपेक्ट भी नहीं किया। ब्लेसिंग्स ही ब्लेसिंग्स, मैं यही बात आपको बता सकता हूँ। उसके बाद आपने करना है 10 मिनट अल्हम्दुलिल्लाह। आपने फीलिंग में ध्यान रखना है, दिल के साथ करना है कि आप एक्चुअली ग्रेटफुल हैं अपनी लाइफ से, कि आपके पास आंखें हैं, आपके पास हाथ हैं, आपके पास फ़ोन है, इंटरनेट है। मतलब फीलिंग के साथ इंटेंशन आपकी जो होती नहीं है वो बहुत मायने रखती है इसमें। उसके बाद आपने क्या करना है, उसके बाद आपने बस चले जाना है एक मेडिटेशन रिचुअल में, कि मतलब बस आंखें बंद करके अपना हार्ट में फोकस करना है। कौन सा स्टोरी था प्रॉफिट मूसा की, कि अल्लाह कहते हैं रॉक को स्ट्राइक करो अपने स्टाफ से। आपका रॉक क्या हुआ, क्योंकि अल्लाह कहते हैं उनके हार्ट रॉक से भी पत्थर हो गए हैं। तो जब आप स्ट्राइक करते हैं वो पत्थर को अपना स्टाफ से, तो वो एक्चुअली रॉक जो होता है वो नरम होना शुरू हो जाता है, मतलब पीसफुल होना शुरू हो जाता है। और स्टाफ क्या है आपकी, प्रॉफिट मूसा कहते थे, अल्लाह ने जब पूछा आप स्टाफ के क्या करते हैं, यहाँ पर नहीं कुछ कहा था, लेकिन उन्होंने कहा कि पहला है कि मैं अपनी गाइड करता हूँ अपनी सीप्स को। सीप्स क्या होते हैं, थॉट्स। मैं अपने गाइड करता हूँ अपने थॉट्स को स्टाफ से। उसके बाद उन्होंने कहा था कि मैं अपने रिलाई करता हूँ अपने स्टाफ से, और बहुत ही चीज़ें करता हूँ। स्टाफ क्या हुआ, आपकी टेंशन। तो बेसिकली वो कह रहे हैं कि अपने अंदर हार्ट में फोकस करो, अटेंशन को स्ट्राइक करो, रॉक को स्ट्राइक करो अपनी स्टाफ से, मतलब अटेंशन से हार्ट को फोकस करो। इसलिए लगाते हैं मुझे अंदर याद करो साइलेंस में, रात और दिन। बहुत पावरफुल है। अल्लाह ने 11 किस्में खाई हैं, उसके बाद हार्ट में खाए। तो ये आप करेंगे, लॉजिकली करेक्ट है ये। और जब आपका हार्ट प्यूरिफाइड है, ब्लेसिंग्स आ सकती हैं आपकी लाइफ में अबंडेंटली। लेकिन आप लैग में जीते हैं, डिप्रेशन में, यार पैसे क्यों नहीं आ रहे, रीलोड करते रहते हैं अपना स्ट्राइक ट्रांसपोर्ट, या क्या हो रहा है, ये कुछ हो क्यों नहीं रहा। आपको पहले डिटैच, जिस तरह मैंने कहा, डिटैच हो जाएं। रियलिटी देर लगती है काम करने में, ऐसे नहीं सीधा नहीं हो सकता। लेकिन जब आप दुआ मांगते हैं तो आपको होना चाहिए कि आ रही है। जिस तरह अमेजोन पार्सल आ रहा है, आप चेक नहीं करते, आपको बस पता है आ रहा है, आपने ऑर्डर कर दिया है, दुआ आपने ऑर्डर कर दिया, आपको पता है आ रही है। उसके बाद क्या करना है, आपने जब सोते हैं अबंडेंस में सोएं, पीसफुल अमेजिंगनेस में सोएं। कि जब आप सोते हैं आपकी रूह एक्चुअली अनसीन में जाती है, और अनसीन में सारी आपकी दुआएं हैं, जो भी आप पोर वर्जन है, रिच वर्जन है, ग्रेटिट्यूड, जो भी आपने वर्जन में सारे एग्जिस्ट करते हैं। क्योंकि अल्लाह ने कहा मैंने आपको सब कुछ दिया जो भी आपने मांगा है। इसका मतलब जो भी आपने मांगा या मांगेंगे या मांगा है, सब कुछ है। आपकी जो स्टेट है हार्ट की, वही डिक्टेट करती है आपको क्या मिले। तो जब आप सोते हैं अनसीन में आपकी रूह जाती है, जो आपकी फीलिंग होती है जब वो जारी होती है वो आपकी दुआ है, जब वो वापस आती है वही दुआ के साथ वापस आती है। ये बहुत जो है नहीं मैनिफेस्टेशन कोचेस ये सारे यही बताते हैं, बहुत पावरफुल है और कुरान ने हमें बताया है। लेकिन लोग बस लिटरल ले लेते हैं। 3 प्रोसेस हैं रूमी या साम्स, आगे नाम नहीं पता, लेकिन वो कहते हैं कि 3 है कुरान के प्रोसेस। लोग बस लिटरल समझ लेते हैं, वो ज़्यादातर लोग होते हैं। उसके बाद डीपर मीनिंग है,
اس کے بعد ڈیپر سے ڈیپر بھی میننگ ہے. مطلب 3 سٹیجز ہیں, اور جو 3 سٹیجز ہیں آخر تک وہ اس کو ڈسکرائب کر ہی نہیں سکتے جو تیسری سٹیج ہے, کیونکہ وہ ورڈ سے ڈسکرائب ہو ہی نہیں سکتی. تو سیکنڈ سٹیج میں آپ جائیں, اس کے بعد تھرڈ سٹیج میں وہ مشکل ہے. لیکن لوگ زیادہ تر لٹرل لے لیتے ہیں, اسٹرائک کرو راک کو اسٹاف سے, بس ہاں سمجھ لیتے ہیں ہاں وہ اس میں اسٹاف تھا اور راک تھا وہ. اگر آپ دوسری جگہ جائیں گے دیکھیں گے تو آپ کو پتہ چلے گا. اور باقی بھی بہت سٹوریز ہیں, لٹرل بھی ہوا آئے گا, لیکن اصل میں ان کی انر جو آپ کا ہے وہ بھی آپ کو بتاتا ہے کیا کرو اصل میں. قرآن ایکچولی لائیو ہے, زندہ ہے بک, وہ آپ کو ایکچولی بتاتی ہے, بولتی ہے آپ سے. کوئی لفظ کوئی لے گا کہ ہاں اچھا گریٹفل ہو, آپ کو انکریز کروں گا, ٹھیک ہے. کوئی سمجھے گا یار کیا اچھا گریٹفل ہو, آپ کو میں انکریز کروں گا, اس کا مطلب یہ پرومس ہے. اور لا آف وائبریشنز یہی کہتی ہیں کہ آپ کی جو وائبریشنز ہیں وہی آپ کو دنیا میں ملے گا. تو ڈفرینٹ مائنڈ سیٹ سے لوگ دیکھتے ہیں, ڈفرینٹ سمجھتے ہیں. لیکن اور بھی بہت چیزیں, آئیڈینٹیٹی آپ کی کیسی ہے, آپ کے بلیفس کیسے ہیں. کیونکہ زیادہ تر آپ کے پیرنٹس نے, سوسائٹی نے, ٹیچرز نے آپ کو کہا ہوا ہے 0 to 15 years old وہی آپ کی ڈکٹیٹ کرتی ہے 80% آف لائف. کیونکہ آپ کو کہا ہے کہ منی درخت میں نہیں اگرتے مطلب گرو ہوتے. تو آپ نے کیا کر دیا کہ منی اسکیرسٹی ہے, مطلب منی مشکل ہے لینا, اور آپ کی لائف نے وہی آپ کو دے دیا, مشکل ہے پیسے لینا. اس طرح کی بہت چیزیں میں یہ ویڈیو میں بتا نہیں سکتا, وہ ڈفرینٹ ٹاپک ہوگا. لیکن اگر آپ ادھر تک آ گئے اور آپ کو لگ رہا ہے یار یہ بندہ صحیح کہہ رہا ہے, تو فرسٹ لنک ڈسکرپشن ہے, ادھر چیزیں آپ دیکھ لیں, جو بھی آپ افورڈ کر سکتے ہیں بائی کر لیں. اگر نہیں کر سکتے تو اسٹک ویڈیو میں یہ کریں اور پچھلی ویڈیوز بھی دیکھیں, اور مجھے یقین ہے کہ آپ کی لائف چینج ہوئے گی اگر یہ ویڈیوز دیکھتے ہیں. میرا کیا مشن ہے کہ میں بس ویڈیوز بناؤں, لائف چینج کروں. یہ نہیں ہے کہ بس انٹرٹینمنٹ کروں, ایڈیٹنگ میں بہت کر سکتا ہوں. مجھے بس کہتے ہیں یار $10 میں آپ کی ویڈیو بہت اچھی کر دیں گے. $10 میرے لیے کچھ بھی نہیں ہے, لیکن میں بس کرتا ہی نہیں. میں کہتا ہوں نہیں, مجھے نہیں کرنا. جن لوگوں کو بس انٹرٹینمنٹ چاہیے وہ کہیں اور بھی جا سکتے ہیں. تو میرا یہ ہے کہ بس ہر منٹ کاؤنٹ ہوئے کہ آپ کو ویلیو مل رہی ہے ہر منٹ. اور اگر آپ ادھر تک آ گئے ہیں بس بہت شکریہ آپ کا, اور آپ کی اٹینشن بہت اچھی ہے. اس کا مطلب آپ کام کر سکتے ہیں اگر آپ چاہیں تو ابھی کے لیے اللہ حافظ.